सेवालाल जगतेर ब्रह्म वेतो, जसो जगदंबार पादेर नतमस्तक वेतानी आणि उपस्थित परमपूज्य कुमार बापू ओनेर पादेर नतमस्तक करतानी वेदिके पर उपस्थित सदुपण सेन हिरियरो आणि मुख्य मार मातोश्री, से कार्यक्रम उपस्थित सदुपण तमसे मार गोर बंजारा भाई बहनो, याडी बापू तमसे राम राम छ। की वाते तम काई करो, हम तो हमना गचा या तम गप बेटे तो हम तो वाते कराचा। अत बेटे तम बापूनो बाटले पर उभे पण आव एवढी आव। आणि बेसो 5 निमिष तरीच मन अवकाश वाते करेन। जेरकाण तमेन राम राम छ। ज्ञान बापू, एक हरिलाल बापू सारी भारते माई फेरी मारतानी एक बुक्स लखलो छ। वो पुस्तके माई एक केलोंद आशीर्वचन वेती, वो माई वचन वेती की ज्ञान गंगा, ज्ञान गंगा म करनो असनान, जीवे मारो मेल मिटालो, ज्ञान गंगा भरी रे अपार, केनी कळेनी ओर विस्तार, गुरु चरणेती भीक मांगनो र। अन अद्भुत वागे, ओनेर अद्भुत लखमुले ज्ञान। ज्ञान कतो याडियो, कळलो, ई ज्ञान कजकोण शब्दाच देव छ। ओन गोरमाटी माय अरू करन कच। गोरमाटी माय शब्द काय कच ओन? अरू करन कच। तो अरू रीतो सेज कळले ची करन। अरू छेनी रे तोन। तोन अरू छे, अरू कतो तारो खबर तोन छेनी। तो ज्ञान अर्जुनेन भगवान कच की न ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते, तत् स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विन्दति। अर्जुन, जगते माय अगर कोई को खरो देव छ कतो ज्ञान हाव। आज मार गोर बंजारा मान देखन घण मन त्रास होत की एकलो मा कत येऊन तू जत मार मा दुःख करलो छु। आज गोर बंजारा जर ज्ञान कळगी तो मलक मलक हिंडन राबेर छोड़ दिया। मलक मलक हिंडन राबेर छोड़ दिया। पूजा माय दी तराच, एक ज्ञान कांड, एक कर्म कांड। जो लार श्रीमंत थे तो वो करते थे। आज आपण बापू भाया सेवालाल देखागो कोण एक एक धुणी बाळो। तमारे घरेर मुंडाग धुणी बाळो 10-20 रुपयारे माई तमार पूर्वजेर धबका रदो अन धुनी माई तमार पूजा मुगसाओ तो पूजा मुगो, एन ज्ञान गंगा करन कच। ज्ञान ई विषय कळलो याडी। काल विजापुरे माई एक गोरूर बेटीन हत्या करना गेच। घण त्रास होच की कोई सांटा काटेन आज एक बेटी पर ट्रैक्टर घालना गेच। ई कसेर काण करेच कतो आज गोर सेज जातेवाळा गामे माई भेजाताने जीवना करे तो गोर आज भी राबरेच, का राबरेच कतो आपण सेज आज विचार करणू लागच। बेटे जोण कलाकार मार विनंती छ, तम तांडे तांडे माई कला कररे छो, कला करेवाळ रे कतो गुणन गीत गाओ, गुण गीत गाओ। गोरमाटीने जीवना उद्धार करो। साला काढून देव करेन कति भी अधिकार छे। साला काढून देव करेन अधिकार छे। अरे तोन पिसा सब छे कन भगवान सेवालालेन मालम छ तो साला काढून कसे पूजा करायचे? भगवानेन मालम छ की साला काढून पूजा करेन अधिकार छेनी। दर 25,000 रुपया एक दाडेन हाट किदो तो तू 6 महिना बेसन खाची। आणि हर तांडे माई जर एक पूजा एक वर्ष आंग घालना के तो एक तांडे ती 60 लाख रुपया खर्च रे, 60 लाख। जर 60 लाख एक तांडे माई बंजारा युनिव्हर्सिटी आणि लायब्ररी आणि बंजारा कॉलनी कॉलेज काढे तो आपण बेटा एक एक वर्ष 20-20 माणस IAS, IPS, एक एक तांडे माई IPS, IPS, IAS भी है। हमार तांडेर एक घटना कुंजू सांभळो, सेज याडियो वाते करे पकन सांभळो। हम नानक्या वेत्ते जना मार बापेर जोते जे को माणस आम केतो तो की मार बेटान म काई करू छु करन केतो, म DC करू छु। तो मार बाप केतो तो मार बेटान म फौजदार करू छु। ओनेर दोई वाते सांभळते सांभळते हम दाड काढते काढते आगे एक दाड हम तो येज हुबळी माई एक सला PSI selection नाम लेते। दोई सिलेक्शन तो हुए, पण म PSI गे कोनी, मार वाटच नाळी वेत्ती। ओर भी वेत्ती नाळी वाट की ऊ जकोण कॉलेज लेक्चरर हुयो, म जकोण हाईस्कूले माई मास्टर हुयो। दोईर दो शिक्षण डरगे, तो आंग काय वेगी करन कतो म अध्यात्म माई डिगरायो, ओर बाप कुणसी देवेन बोलतो कोनी, लक्ष देन सांभळो। ज्ञानेन देव समजोतो। नरसलगीर तांडो हमारो, वो तांडे माई एक डोकरा, ओर नाम वाचप्पा लमाणी हाव, वो कुणसी देवेन बोलो कोनी, कुणसी देवेन जाताने दीड नमस्कार घालो कोनी, कुणसी देवेन काय कीदो कोनी, पण बेटान ज्ञानच दियो। कोरे गारे, कोरे वनेर घरे जायरो, पिसा लारो, बेटान धारवाड़ युनिवर्सिटी माई MA करायो, बेटान हैदराबाद युनिवर्सिटी माई MPhil करायो, अन बेटा कतरा कष्टा कीदो की 2017 माई 17ने रँक कर्नाटक माई आयो, KAS माई। KAS माई 2017 माई 17ने रँक आयो। आज स्वत ओर जिल्ला माई असिस्टंट कमिश्नर छ की बलराम चव्हाण। ओर बाप कुणसी देवेन पूजा कीदो कोनी, तो एर अर्थ काय? सेवालाल कच, पूजे पचारे अंगोळी कीदे डूबे तो काय, जीवेरो मेल जाय, मायरो मेल कना काढेवाळो? मायरो मेल काढ, ओन ज्ञाने माई अंगोळी कर। बेटा बेटा, आज घरे घरे माई रामायण माई एक स्पष्ट श्लोक लख मेले छ। रामायण माई तुलसीदास कच की, मुखिया मुख सो चाहिए खान पान को एक, पाले पोसे सकळ अंग तुलसी सहित विवेक। एमाई कच की मुखिया कतो गामेरो मुखिया, घरेरो मुखिया, तांडेरो मुखिया, जगेरो मुखिया, वो मुखिया कुण रो कतो मुंडो छजूरनो, मुंडो, मुंडो एकलो खावच याडी, मुंडो एकलो खावच, सारी जीवेन पोसच, जेवी सुंदर वागी दिखावणो कतो मुंडो एकलो कारण हाव। जिम घरेरो मुखिया, जर ओर घरे माई, जर घरे माई, जर नायक आचो चावच, ओती ओर घर गोकुळ बन जावच, तांडे तांडे माई आचो नायक चावच, ओती तांडो गोकुळ बन जावच। करन कच, जे नायक किम छ, जेर घर छ जिम। मन एक सला सन्मानेन बलाते, हवा साहेब DC वेगो जेर पसर बापेर सन्मान को, साहेबेन सन्मान करेर काव की असे वाचप्पा लमाणीन सन्मान करो। का कतो ओर बेटान जो अधिकारी कीदो छ, ज्ञानेर दिवो लगाडो छ। मन आज गोर बंजारा माई कतरा माणस आज एक दाड़ा आज कलाविदर छ, एक कला भगवान शिवाती आमले। ओन कला, जहाँ मैं सूर्य में न मिलूं, जहाँ मैं कहाँ भी न मिलूं, जहाँ भजन कला है मैं वहाँ जरूर मिलूं, करन कच भगवान। जहाँ मैं सूर्य में न मिलूं, म कति भी न मिलूं, जो सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढ़व्रता, नमस्यंत च भक्ता नित्ययुक्ता उपासते। अर्जुना, सततम कीर्तन, जो कत मार सतत कीर्तन वच, सतत मार गुणगान वच, सतत मार भजन कीर्तन वच, म अवश्य वागे रुंदु करन भगवानेर आशीर्वाद छ। याडियो, तम पात्र करेवाळे तो कुंती नाई करो, गांधारी नाई मत पात्र करो। तमार बेटा बेटा तमने सुखा दुनो, तमार बेटा बेटा जगतेन कीर्ति करनो करो, तम गांधारी छोड़तेन की कुंती याडी पात्र करो। अस याडी वेती की बेटा बेटा देख, एक घटने चालत महाभारत माई तम देख ले तो कुंती याडी वैरी सैन्य माई तंबू माई सुतरच, जना भगवान कृष्ण पूछच, अरे याडी, तो दसेक भी काई ख्याल छे काय? तार बेटा बेटा युद्ध करेल जा रेच, तू जो ओनेर पार्टी वेट छोड़ देतानी, तू तो अत सुती वेरी करना याडी हसन कच, बापू, म केर हवालती करनो, जेर हवालती करनाकी छू। बाबा, म केर हवालती करनाकी छू, ओर हवालती करनाकी छू, ओन भगवानच रक्षण करच, मार बेटान म धर्म सिकाई छू, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, ये चार पुरुषेर अर्थ। पुरुष कजो शब्द स्त्रीवाचक काव आणि पुरुषवाचक भी काव। वो भगवानेर वाचक उत्तम पुरुष, पुरुष माई उत्तम पुरुष, जहाँ पूजन्ति नारी तत्र रमन्ते देवा। कत कत याडियोनेर पूजा वच। मन गोरमाटीयोनेर दी चार वाते केर छ की हेणमकळच देव छ। भगवान श्री कृष्ण कच यत्र पूजन्ते नारी, कत नारी वो हसरी छ, वत म रुचु करन केमरो। पहिलो दारू पियर छोड़ो, दूसरो घरे माई बाईयोने जोड़ी कज्जा करेर छोड़ो। जे घरे माई कज्जा करेर छोड़च, वो घर श्रीमंत वच, वो घरे माई लक्ष्मीर वास करच। जो दारू कुण पियेनी, वो घरे माई लक्ष्मीर वास वच। आज कुणसी व्यसन करो मतो, दारू पी मतो, जो तम काय कर रे छो, तम काय कर रे छो, जो तमार घरे माई तमार बेटा देख रे, मार बाप काय कर रो छ, मार भिया काय कर रो छ, जसो कर रो छ, वसो समाज रो। दीन काम करो की तमार जीवना माई तमार बेटबेटान संस्कार सिखावो। चावळ अन्न, अन्न वेगो कच। चावळ अन्न वेगो जना चावळ पूछो कच। तोन कतरा भला अद्भुत छ। तो अन्न ब्रह्म केरे छ। तू वेगो मोती तोन कुण गौरव वेगी कना चावळ कच की म चावळ हुए ना दी माणसेर संपर्क लिदो छु, एक पाणी आणि अंगार। ओनेर संस्कारेती म चावळ वेगो छु, जना म ब्रह्म वेगो छु। तू जमाने जी संस्कार लिदो कोती, जना तू ब्रह्म हुए कोती। जना एक कन्नड माई एक आडी, एक गादे मात कच की, तू गुरु पुत्र छी, तोर गुरु मंत्र छ, गुरु सांप्रदाय शिक। शिकमली छी जना गांग पोगेले छी, सारे जगतेन ठामे छी। अवडा शक्ति आज मार सेज बेटी वले मा याडी वले मा आवणो, याडी हो, तम जर शिकगी तो गोर बंजारा उद्धार वेजास। तमार बेट बेटन, तुम्हारी गोद, तुम्हारी माँ की गोद सिर्फ पाठशाला नहीं है, वो दुनिया के सबसे बड़ी पाठशाला है। तुम्हारे बेटे को सिर्फ दूध मत पिलाओ, उनके साथ उनको संस्कार की पाठ भी पढ़ाओ। कैसे संस्कार? सेवालाल, सेवालाल अद्भुत संस्कार। और एक भी वाणी आपणे लाल आणि सेवा, दी शब्द छ, सेवा प्लस लाल, जो आज आपण सेन सन्मान कररे छा, करनो सन्मान, सन्मान करनो। पण भी म तमने एक ज्ञानेर विचार पूछू, आपण वाळेर कना सन्मान किदे छा? कतरा दाडर वाळ जीवार सेवा करे? अरे बाबा, खाणो न रेगो तो तू एक मिना बदकीस, पाणी न रेगो तो 20 दाड बदकीस, पण तार सांस जो वायु देव न रे तो एक क्षण भी बदकीस रे। है काई? वो वायु एक दाड भी मन सन्मान कर कर केरीच काई? निष्काम निश्छळ विठ्ठल विश्वास, परमात्मा ऊपर विश्वास करेन ओर बाप अस बुद्धि दिनो होणो। पांच, पंच, थोड़ रे राज भोजे सभा, पंच पंचांतर, सगळ कचेरी रामेरी रे नायक बापू हरिलाल बापू सारे भारत हिंडन लकमरो अद्भुत वादंत वाणी। पंच कतो पांच बाबा, वो पांचेर अरिव रेद, एक वाळ छ, एक जमीन छ, दुसरो आकाश छ, तिसरो जल छ, पांचने अग्नि छ। ये पांचेरो प्रपंच छ तू, ई राजा भोजेरो सभा छ, असो राजा भोजेरे सभा माई जो अन पचारे लाख, न पचारे 1.25 लाख छ। हमेन तमेती काई मोट बुद्धि काव, पण भी याडियो, मा बाप, तमने सेन विनंती की बेटान संस्कार सिखाओ, बेटान संस्कार सिखाओ। जो संस्कार सिखाया, वो घर सेवालालेरो घर बनिया। जो संस्कार सिखाया, ओरो घर जो आनंदेती विया, अस आनंदेर वाणी। आज 5 निमिष भजन करो घरे, खाली 5 निमिष। सांज आणि प्रभाती बेटबेटान सांभळजो, सेवालाल, सेवालाल, सेवालाल भजन करो, याडी दुर्गा देवीर भजन करो। दुर्गा देवी याडी एवढी शक्तिवान छ की वो याडीर कृपा तमार पर वेगी, तो याडीन सेज मालम छ, याडीर बेटबेटा आपण केरदाई पिसा छ, केरदाई छे मालम छ। पिसा छेनी जकोण माणस साला करन पूजा करो मतो। साला करन पूजा करो मतो, का करो मतो कतो वेद शास्त्र कच, पत्रम पुष्पम फलम तोयो मे भक्ता प्रयच्छति। अर्जुना, मन पिसा चारे कोती, प्रकृति माई छ जकोण पाणी, मारो पाणी, एक लोटा पाणी लिया, न मळतो एक फूल ल्यान द, पत्रम पुष्पम। कतरा सरळ छ पूजा कतो, ज्ञानेर पूजा घणो सरळ छ। पत्रम पुष्पम फलम तोयम भक्ता प्रयच्छति। अर्जुन, मन काय चाहे, ज्ञान कांडे माई है छ की समर्पण मत छो। वो जगत माई सारी ईशावास्यम इदम सर्वम, ई जगत काय दिकारो छ, वो माई से मत छो, मत छो। मन कुण केरदाई कतरा छ मालम छ, पण आज दयमाणी गोर गरीबेन गीत गायन तम जातो घरे घरे कलावे तमेन हात जोडी राम रामी छ, गुण गीत गाओ। गुण गीत गाओ।